बरसतनी थम थम के ए बदरा बरसतनी थम थम के। Download from dhoonweb.in. ताहे भैया ताहे लड़ुआल पारा का कही रे मन निखे लागत मन में ता हो गइल बा ओकरा से मिलला बड़ी तीर हो गइल बा तेतला थे हो करे से। नमस्कार, जय श्री राम। हम उम्मीद करता नहीं कि रउआ सब मस्त होखेम, व्यस्त होखेम। बचत बाबा यूट्यूब चैनल पर रउआ सबके हार्दिक अभिनंदन और वंदन बा। जिंदगी बहुत अनमोल बा। हमरा कहे के मतलब ई बा कि घर परिवार जब सब कुशल मंगल से रहेला तो कोनो काम करे में चाहे मेला बाजार घूमे में आनंद आवेला। तो हमार जे वीडियो देखत होई ओकरा से यह कहेम कि वीडियो पूरा देखो। हम 4-5-10 दिन से बहुत परेशान रही है। घर में माँ बीमार रही है, पत्नी बीमार रही है, लेकिन आज वो लोग के कुछ ठीक मन बुझाइल है। तो मेला गई रही है सब, लेकिन हम तमाम मेला देखे वाला से हम यह कहें जरूर मेला देखे के होर लागल बा। आज हई मेला, कल हऊ मेला, परसों हऊ मेला, रात रात भर ऑर्केस्ट्रा प्रोग्राम। तो इस वीडियो को रउआ देखी। रउरा घर में अगर माल जाल बा उ बनहाइल ना होखे, उ खैले ना होखे, और रउरा मेला घूमत हनी। बाप माई के तबीयत खराब बा, एक लोटा पानी देवे के केहू नहीं खे, और रउआ मेला में ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम देखत हनी। घर में तरकारी नहीं खे और रउआ मेला देखत हनी। तो कहीं रउआ ये गलती तो नहीं करत। स्थान में कितना देर से मेला लगेला? बहुत दिन से। का नाम है? देख सकत तनी रउआ सब छोट गांव एकरा का कहल जाई। ऐसे जे एगो मार्केट आसपास में बा, एगो सरदा मोड़ आ एगो बलिया बाजार। ये दोनों मार्केट के बीच में सैदपुर गांव बा, जेमे कि हर साल यहाँ मेला लड़का सब लगावेला। देखिए झुलुआ आइल बा, लड़का सब के खेले वाला आइल बा, मिक्की माउस। मिक्की माउस टिकट बा 20 रुपया। लड़का सब के जोश जौन बा तौन रुआ सब देख सकत हनी कि मेला में मीना मार्केट भी आइल बा। एगो ई मेला सैदपुर में आ एगो चंडाल मोड़ के लगे ब्रह्मवा के पास भी लड़का सब होने लगावेला। दूगो मेला बलडीहा और
सरदा मोड़ मार्केट के बीच में लागत है। देख सकते हैं सब औरत समाज आकर खरीदारी अपन अपन करत लोग हुआ है। जो है इस मेले के अंदर जो हमारे इलाज मार्केट के बिल्डिंग में रहते हैं। क्या हाल है बीरू भाई? राज मार्केट में रहते हैं बीरू भाई और यहाँ पे अपना दुकान लगाए हैं। वो सब देख सकते हैं इसी का बंदा है, बहुत मस्त गोलगप्पा खिलाता है। बचत बाबा पहुँच गए हैं आज रायपुर के मेला में मेला में देख सकते हैं। सरदा मोड़ पे भी रहते हैं हमेशा भाई। आउट सब देखिए रोड पे भी है ना सब मेला लगल बा। खाना तबियत माई तो क्वेश्चन बा ठीक बा बरा। अच्छा 3 दिन बुखार रहला ना? 4 दिन होला के 3 4 दिन अब मैंने ठीक बड़े नु 2-3 गो सुई दिया दवाई दिया 4 एक दिन दुगो दे गइल नोस में कुला पर फिर काल दुगो दे गइल मने कोई मन दो अब काल जाओ बेटा भेज जा इनार होले तो दुलाई करे हमरे तो सीध हमरे बुखार नहीं करे मु जाओ सीध होगा कि ना दे मु दवाई ठीक बा। हमहू काफी परेशान रहनी है और देख सकते हैं सब है कि माई हमार ठीक हो गई बिया। यही के हमारे आज गहनी है तनी हम मेला घूम के आनी है। हालांकि